आयो नू उल्ला हिके, एम बरचकादम, बरचकम मुन्ना खुटा, अस्ते गे पूजा पाठ ननर की चितरंजन दादस गे एड़पा नू बरचकम, इसन एम भजन नना लगदम, लक्कर अदम, होरमम ते बढ़िया लग्गा लगी। इन्ना नाम पंडरिया पद्दन ती धर्म खुटा धर्मेस गुसन बरचकत, अदिगे बरआ गे जिया मतलब हल्का लग्गी असन बरो। तो अन्ने लेखा नाम जे सोचअर की बरचका रहचकत अन्ने अक्कु होरमर गे जिया कया गे तो कोड़ेम लग्गा लगी, एरर की तन्नेम बुझारआ लगी को होरमर गे बढ़िया लग्गिया। दव लेकन लग्गिया, लग्गिया का मला, होरमर गे लग्गिया मला। अदिन भी ज्यादा गा, जितना नम्है धर्म खुटा गुसन आनंद मा लग्गिया, अदिन ज्यादा इसन लग्गा लगी होरमर गे। लग्गा लगी का मला। सच्ची बात है कि मला? और इसन का कालत नम्है धर्म के एड़पा नू इन्ना रअदर, धर्म गुरु चितरंजन उराँव। और इसन इन्ना जे भी भजन कीर्तन नाम नंजकत अइय्या ती गे जिया बहुत हर्षित रई, खुशी रई। और ज्यादा कुछ है ना, एकदम बाकी ज्यादा। चाला आयो। हमर घर में 1-1.5 महीना होई गेला, चाला आयो आहे, और 1-1.5 महीना से भी आहे से, लेकिन हम ई ग्रुप में मिली। और हमके तो कुछ बुद्धि भी नहीं रहे, लूर भी नहीं रहे, और आयो ना के एखनो में। लेकिन इकन्ने आहे, ये बुजुर्ग को अखनी मन हाँ, एक मन से मिला जुला बैठा बैठा तब ना हम सबके जाना बुझा। से कह के, और हमर घर में भी आहे तो हम एखन तक ले हम घर बंधत है कहली, लेकिन हमर घर में भी घर बांधला तो एगो झंडा देले नहीं। कोनो आदमी के हम बताली ना सताली नहीं, कुछ भी नहीं कहली। तब हमके घर जगह, हमर घर जगह एगो हमर देवर छुआ रहे, वो डेथ हो जाते रहे नहीं। ओकर चलते कोई आदमी के हम कुछ भी नहीं बोलली। और घर में हम एकले पूजा पाठ करवा दी। पूजा पाठ कर के कैसन लगा तो? तो पूजा पाठ करवा ली तो हमके अच्छा लगा थे। से हम एकर लिए आई। तो पहले बार आई, कॉपी में। हियाँ मुड़मा खुटा में आली, हियाँ कैसन लगा थे? मुड़मा खुटा भी आली तो हमके बहुत अच्छा लगा। सब कोई के जय धर्म। मानिम इन्ना पुरखर गही उल्ला, बिफे उल्ला हूँ हिके। और मानिम होरमा कुँड़ुख़र पुरखा पतिन तिम, आदि शक्ति, आदि धर्म तिम, आदि काल तिम मना लगनर आदि धर्म चाला आयंग गन। तो एन्ने लेखा विश्वास रई का चाला आयो दिम सबसे पुरखौती धर्म आयो हिके। इदिन ती पहले अगर इतिहास पढ़दर की होई, चाहे नेकाम गुरु ती मेनोय, चाहे का विद्वान ती मेनोय, तो एन्ने अवशेष मला ख़क्खरई। सिर्फ ख़क्खरई तो आदि धर्म ही ख़क्खरई। एन्ने लेखाम रुइदास गार ती नम्है कुँड़ुख़र जब भोंगर की बरआ लगियर, तो संगे संगे, संगे संगे तम्है धर्मेसिन चाला आयोन मला अम्बर संगे संगेम इसन ओन टुकड़ा बअना लेखा ओन्द्रर की बरचर। अदिनुम इसन स्थापित नंजकर रअनर। नेखा नाम हिकी का शक्ति खुटा, जे कि मुड़मा पद्दा गही सीमान नू रई। असन अक्कुन ता कुँड़ुख़र आ कुँड़ुख़ मझी नू एन हूँ शामिल रअदन। होरमर इसन बरअर की तंगआ तंगआ जिया नू सुख और शांति महसूस नन्नर। एन्ने लगी का शायद धर्मेस गही एड़पा नुम चइल बरचकन और असन एंगा गे सुख शांति रई, एन्ने बअना लेखा महसूस नन्नर होरमा कुँड़ुख़र, दरा नन्ना जातियर हूँ एन्ने महसूस नन्नर। जय धर्म।